का तोला याद घलो हे ओ दिन ह, जिहां हमन पहली बार मिले रहन? ओ दिन सब फोटो अउ तस्वीर आज भी मोर आँख म उसनेच के उसनेच हावे। जब न तैं ह रात म मैसेज करे के बताए रहे कि तैं ह कल सबेरे तोर गांव आवत हों तोला मिले बर, त कसम से मैं ओ रात ला चैन के नींद नइ सोए रहेंव। मोर मन म कुछु कुछु सवाल रहिस हे अउ मोर पेट म अइसे लागत रहिस हे कि तितली मन उड़त हे। मैं कइसन मिलहूँ तोर से, अउ मैं कोन सा कपड़ा ला पहनहूँ, अउ जेला मैं ह प्यार करथों, ओह कइसे दिखत होही? अउ नइ जानो कतना सारा सवाल रहिस हे मोर मन म। मोला याद घलो हे ओ दिन ह, हमन दूनों कोई पहली बार मिले रहन अउ देखे रहेन एक दूसर ला। 11:30 म तैं ह जब गाड़ी ले उतरे रहे ना, अउ ओकर ठीक पहले मैं ह हर गाड़ी म तोला खोजत रहें कि तैं कहाँ चल देहे अउ कहाँ हस कि। अउ जिसना न मैं तोला देखेंव त अइसे लागिस कि सब कुछु ह रुक गे हे। अउ इसना लागत रहिस हे कि मैं पहली बार इतना खुल के मुस्कुरावत हों। जब ना मैं तोर से हाथ मिलाएं त इसना लागत रहिस हे कि मैं तोर रूह ला छू ले हों। अउ 1 घंटा ह कइसे बीतिस, मोला पता नइ चलिस। अउ ओ वक्त म ना अति सारा मेमोरी मैं बनाए रहेन तोर साथ म। अउ तोर साथ म अब्बड़ कन बात घलो करे रहेन। मोला अब भी याद घलो हे, उसनेच के उसनेच। अउ thank you, काबर कि मोला कतना दूर से तैं मिले बर आए रहे। ओ दिन ह मोर जिंदगी म यादगार बन गे हे। अउ तैं जब ना मोला छोड़ के जात रहे त अइसना लागत रहिस हे कि मोर शरीर के कुछु ह अलग होत हे कि, अउ अइसना लागत रहिस हे कि तोला रोक लों अउ तोला कहूँ जाए नइ दों कि। मोर पहली मुलाकात ह हमेशा यादगार रही। मैं कभू सोचे नइ रहें, अउ मैं ह अत्ती जल्दी तोर से मिले बर आहूँ तोर शहर म। तैं मोर इंतजार करबे। सारी दुनिया से जीत के।